जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। जैसे कि पितर पाख लगे संगवारी हो, तो ये जगह मैं ह रोटी डाल दिए रही हूँ सुबह के समय, अउ ये जगह कौआ जेन आहे खात हे, एकर से हमन ला बहुत पुण्य मिलथे, काबर कि हमर पितर मन ह आए रहिथे। अउ आज जेन हवय हमर घर म होथे कार्यक्रम, अउ काय कार्यक्रम हे आप मन ला बतात हूँ। आज जेन हे हमर चाचा जी के पितर मिलोवत हन, जेखर बरसी हो रिहिस हवय तीज के दिन, आप मन देखे हव, उंखरे पितर आज मिलोवत हन। तो ये जगह सब्जी बनत हे, बरा बनही, पूड़ी बनही, चीला बनही, दाल चावल सब कुछ बनही संगवारी हो। अउ जितना भी पहुना सगा नेवता दिए हे, जात बिरादरी के मन ला, परिवार के मन ला, सब झन मन आही अउ खाही। तो पूड़ी मन ला बनावत हवय, देख सकथव आप मन ह, आटा सना गे हवय अउ सब्जी एक जगह बनत हे अउ ये जगह जेन हे मैं ह चीला बनाए बर जेन हे गुड़ भी ला लिए हव। तो ओला जेन हे अच्छा से कूटना हे अउ कूट के फिर हमन ला घोरना हे। तो ये देखव, घोरत हवय ह। अउ ये जगह जेन हे हमर देरानी, जेठानी, काकी सास, ननन सब झन मन ह आए हेवय अउ पितर ए तेखर सेती। तो बढ़िया से छान लेना हे हमन ला गुड़ ला, काबर कि छोटे-छोटे कुछ कण नीचे रह जाथे, तो ये छन्नी से बढ़िया से बन जाथे। अउ चीला जेन हे बहुत महत्व होथे चीला के, अउ तरोई के जेन हे गुड़ म बनाए जाथे वो ह, अउ बरा, ये तीनों ला मिला के प्रसाद बनाए जाथे। तो ये जगह जेन हे मैं ह कर दिए हव, बढ़िया से ओखर घोल जेन हे तैयार कर लहव। गेहूं पिसान के आटा ला डाल के एमा गुड़ के जेन घोल रहिथे ओमा डाल के बनाए जाथे संगवारी हो। तो ये प्रकार के जेन हे पितर ला मिलोए जाथे। तो ये देखव, बहुत बढ़िया से जेन हे पूड़ी मन ह बनत हे। ये जगह जेन हे तरोई के जेन गुड़ के साथ बनाथे पकवा, आप जो भी बोल सकथव। तो कितना अच्छा से पूड़ी बनत हे, बहुत सारा बनही। तो सबे झन मिलजुल के हमन ह ये देखव बनावत हन ये जगह में। अउ काबर के पहुना सगा बहुत ज़्यादा आही, तो पितर मिलाना भी एक प्रकार से बेटा के लिए कर्म ही होथे संगवारी हो, काबर कि बरखी, छमसी अउ पितर ये तीनों जरूरी होथे। ओखर बाद जेन हवय बेटा मन ह अगले साल से अपन पिताजी ला पानी देना शुरू कर देथे। तो ये देखा, बढ़िया से पितर मनाए बर सबला करत हन। हमन परिवार के मन ह, सब झन मन ह मिलजुल के यही प्रकार से जेन हवय काम ला करथन। आप मन हमेशा देखथव ना मोर वीडियो म कि मैं यही प्रकार के वीडियो आप सबके बीच म लेके आथव। जो भी मोर परिवार में होथे वो सब आप मन ला दिखाथव। तो गांव कोई में यही प्रकार से होथे संगवारी हो। ये देखा, बरा बन गे हे अउ अंदर में ना पिंडा भी परत हवय। महाराज जी आ गे हे, हमर देवर जी भी हवय वही मेरन, अउ आप मन ला दिखा रही हूँ पिंडा कैसे परथे एला बहुत अच्छा से। वही प्रकार से पिंडा फिर से परत हे, अउ जितना भी सामान हे फिर से ब्राह्मण ला दिए जाही। तो ये जगह जेन हवय बरा, चीला अउ जेन तरोई के बने हवय गुड़ के साथ, ओला सबला मिला के प्रसाद बनाही। अउ यही प्रसाद ला थोड़ा-थोड़ा जेन जितना पहुना सगा हे घर के हे, सबला थोड़ा-थोड़ा देही। ओखर बाद फिर दाल चावल बड़ा पूड़ी सबके में बंटही। तो ये देखा, बहुत झने परिवार के मन आए हवय, तो थोड़ा-थोड़ा सबला देना हे। अउ पितर यही प्रकार से मनाए जाथे संगवारी हो। पितर मन ला खुश करना बहुत बहुत बड़े बात होथे, काबर कि कई झन ला पितृदोष भी लगे रहिथे, तो अपन कर्म कांड जितना ही वो सब ला अच्छा से करना चाही। कोई पितर ऐसे मत होए कि वो आए हे 15 दिन बर लेकिन दुखी होके मत जाए, ये आप मन जरूर समझियो। और हमेशा जेन हे पानी देने वाला इंसान ला तो प्रातः काल स्नान करके बढ़िया से पानी अपन माता पिता ला देना चाही। कई झने मन ऐसे होथे कि अपन तो खा लेथे, लेकिन पितर मन बर जेन हे पानी दे मा टाइम कर देथे, तो वैसे मत करिहा। तो खाना पीना सब बन गे हे कंप्लीट, तो सब पहुना सगा मन आए हे, ओमन ह खात हे। दो ठो कमरा में सब झन मन हे, तो ये देखो सब झन बढ़िया से खात हे। ओकर बाद फिर हमू मन ह खा लेबो संगवारी हो, काबर कि टाइम भी बहुत ज़्यादा हो चुके हे, अब लगभग 3:30 हो गए हे। तो हमन ह भी खाना खाबो सब पहुना मन ला परोसे के बाद, देख सकथव आप मन ह। अउ बहुत सारा खाना बने हवय। ये प्रकार से जेन हवय नियम पूर्वक अपन पितर मिलाना चाही। जेन मन ह पितर मिलाए के नइ जानय, ओमन ह देख सकथे कि कौन कौन से पकवान बनाए जाथे अपन पितर मन के लिए। तो हमरो लिए सब चीज़ बंट गे संगवारी हो। तो चलो खाना पीना खाए के बाद फिर आप मन से मिलिहौं मैं ह अपन घर म सब काम करे के बाद इहाँ के। तो संगवारी हो, अभी मैं ह आ गे हूँ घर, देख सकथव। अउ गर्मी में जेन हे ना, हालत खराब हो गे हवय, बहुत ही ज़्यादा, बहुत ही ज़्यादा गर्मी लगत हे। पानी जेन हे तो नइ गिरिस हवय, रात को पानी गिरे रहिस हवय। तो बढ़िया से घर के मन सब झन मन ह खाना पीना खा लिस। अउ आज जेन होइस हवय संगवारी हो, पीतर मिलोइस हवय हमर मन के जो चाचा जी रहिस हवय, जेखर बरसी तीजा के दिन हो रहिस हवय, ओखरे आज पीतर मिलोइस हवय, काबर कि आज 3 दिन हे लगे हवय पीतर ह, तो 3 दिन म जेन हे वो ह आथे, इसे करके बोले रहिस हवय महाराज जी ह। तो बढ़िया से विधि विधान से जेन हे पीतर ला उखर मिलो दिस। अउ अब जेन हवय, घर के मन ह सब झन मन तो नइ करय, लेकिन ओकर बेटा बहू मन ह जेन हे ओला हर साल जेन हे आही तो पीतर मानही उमन ला। अउ हमर यहाँ जेन दादाजी मन हे, दादी मन हे, सब झन मन ह गया जी में जाके चढ़ा दिए हवय अउ पूजा पाठ करके उमन ला जेन हे चढ़ा दिए हवय। तो हमन ह पीतर ला नइ मानन, हमन ह बरा चीला जेन हे खाए बर बस भी बनाथन। तो ओ मन ह जेन हे चाचा जी ला अब मानही। तो कैसे लगिस वीडियो ह, जरूर कमेंट करके बताओ। फिर चलो, फिर कुछ काम जेन हवय कर लेथव। पहुना सगारी से तेन सब खाना पीना खा लिस, अउ ओखर बाद फिर हमू मन ह एदे घर आगे हवन, अउ घर के मन जेन हे सब कपड़ा मन ह देख सकथव आंगन में बड़े हे। अब ये जेन हवय गेहूँ सुखात हवय, तो घर के भी काम करना हे मोला, अउ चाय वाय भी बनाना हे, काबर कि सर दर्द होवत हवय एखर वजह से। तो चलो संगवारी हो, आज के लिए बस इतना ही, मिलबो आने वाला वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।